एक सेत करीनी गोट एक तीस इसु दनेरे मेराने नजीक हता तो लोका सी खुब मोठी भीडला सिक्षन दे हता तेना आईकुला साथी भडा बुहू लोका आनात का इसुने पासी ते अख़्े से हारी गोट करूला जागा नहीं बचने ते साथी तो पानी मा उबी भडी मा चड़ी गे तट तो बिसी गे अना लोका साला सिक्षन दीना इसुने तेहाला इस गोट आयक भी एक सेत करी भी पीरूला साथी बाहर निंगना जदो तो हाथकन भी साला पीर हता तो थोड़ाक भी मारोग वर पड़ना पन लिटका इनी ते अक्के भी साला खाई लिना दुसरा भी दगड़ावाला जमीन वर पड़ना जट खुब वाय माटी हती दगड़ावाले जमीन वर भी खुब ले गुंगना पन तेहना मुल जमीन मा वंडे जावला मजबूत नहीं हता जदवदी सुंगना अना गर्मी हुईनी तो ते सोड कोमाईजी गया अना मरी गया दुसरा भी जुर्डा से मदी पड़ना ते भी वाढूला लागना पन काटा सी तेहला दाबी दिदा ते साटी काटाले जुरूड वाले जमीन वर पड़ेल भी साहमा सुन निंगल सोड साहमा सुन काही भी अना आज उपेज नहीं करी सकना दुसरा भी चांगली जमीन वर पड़ना ते भी वदनात अना जोडाक भी पिरेल हता तेने करता तीस, साट अना होडे सुदी का सोगुना अना जुत्पन करना जो कोनी पन देवने माग चालुला माग हुआ, तो ये गोठुलार धें दे, जी मा सांगा हा इगोठनी चलासाला इचार मा टाकी दिदा, तेसाटी इसतुनी समझ वाका ती भी देवना वचना हुआ, तो मारोग वर इशा एक मानुसा हुआ जो देवने वचनला आयक हो, पन तेला समझनी, ता सेतान ते पाशून वचनला चोरिले, मतलब सेतान तेला वचनला समझूला पाशून दूर राखो हो, ती दगड़ा वाली जमिन, इसा मानुसा हा, जो देवने वचनला आयक हो, अना आनंद मा तेला स्विकार करिले, पन दुसरा लोकातेला सतावनी करता हां, ततो देव पासुन दूर निंगी जहां, मतलब तो देव वर भरोशा करूला बंद करी देहें, तिक आटाली जमीन इसा मानुसा हां, जो देवने वचनला आयका हो, पन तो खुब गोठी से बारा मा चिंता करूला चालू करी देहें, अन खुब धन कमावूला कोशिस करहो, अन तो खुब वस्तु साला मेलवूनी कोशिस करहो, थोड़ाक समय मा गुन आता तो देवला माया करूला, तेमा मजबूत नहीं आहां, ते साथी जी तेनी देवने वचन मा सून सिकेल हता, ति तेला देवला खुश करूला, तेमा मजब पूत नहीं करो, तो गहुने पोची आंगर ने जिसा आहा, जी काही अनाज उत्पन नहीं करो, पन बेश जमीन ते मानुस ने जिसा आहा, जो देवने वचन लायक हा, तेने वर विश्वास करो, अन फ़ल उत्पन करो.